जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। इतना जल्दीबाजी में निकले संगवारी हो घर से कि घर में ब्लॉग के स्टार्टिंग ही नहीं हो है। और अपन लोकेशन देख सकते हो, आज आहन शॉपिंग करे बर। 50K subscriber हो गए तो चल शॉपिंग करा देता हूँ कहाँ से। तो देख सकते हो सूट वाले में आहन, काबर कि मोर पास सूट नहीं है तो बोलते वही वाले पहनता तो सूट खरीद देता हूँ तोर लिए करके। तो सूटेच खरीदे बर आहन संगवारी हो, पसंद कर डले हन, चॉइस भी हो गए है, थैला म धरा तक हो गए है। हाँ। कुछ बोलना चाहते तब नहीं बेकार है। मैं जैकेट देखा था। चल घर जाबो, ठीक है। अब न घर जाए। संगवारी हो, हमन आहन शॉपिंग करे बर। तो देखो, ये सब कान के बाली वाली पसंद करत हूँ का? पर यहाँ आनी बानी के सामान ला पसंद करत हन। पर यहाँ वहाँ देखो कितना सारा लेके आवत है। या यूट्यूब में। एक ठन बस होना है। हाँ, ठीक है, बोला थे बहनी, कैसे बहनी? कोई दिक्कत नहीं बोला कोई दिक्कत नहीं, डाल सकते हो, बोला थे। कोई जरूरी नहीं। मस्त दिखत, एक नंबर। अच्छा दिखत जी, वाकई में। मोर पर्स खुला है। एकर हम मोट डहान आवत है। तो वो बोला थे कि ना, ले ले करके बोला था। छोटे छोटे देखा तो बच्चा मन ह ज्यादा खरीदथे। ये रियली बोला, स्कूल वाले मन ज्यादा लेथे। ले ले, ये अच्छा लगा थे। ये मन मस्त लगा थे। ये देख ठो है, ये वाले में। पैटर्न वही हो गया। कसम से मस्त दिखत जी। ए हम। चल, तोर पसंद कर। मोरेच पसंद के नहीं लेबे। ए भैया प्रमोशन करा थे। भैया के। भैया मोला हर गाँव बोलथे ना, आवे। ऐसा वाले वीडियो बना के, वीडियो बना के। कहाँ भैया नहीं है का? ये डिजाइनर आ गए सेम सेम। हाँ। मजा नहीं आता इसमें। भैया, तोर प्रमोशन करत हूँ। वही। ये खुशी देख, चाय धर के आज भैया अलग थे हमरे मन बर। प्रमोशन करत हे कि के? हाँ? अच्छा, पर कॉफी हो इतनी पिए ना हम तो। कॉफी नहीं मंगा, चाय मंगाओ अभी। देखे? अरे मोर भाई चाय नहीं। तो दिखाते दो, तो कुछ कहना चाहबे तो कह सकते हो, ब्लॉग अभी चालू हवे। दिखा, सामान दिखा दिया ना, ब्लॉग में। अच्छा, नहीं, मैं तोला दिखाऊं तो तोला देख क्या ही हो, हाँ। ता? रीना देवांगन। रीना देवांगन। हाँ, फेमस है का? पता नहीं। काला फेमस है गा। फेमस है गा। तोर आशीर्वाद से अउ जल्दी हो जाओ भैया। आज 50K। अभी ना पेंडल फंसाने वाला नहीं रख रहे, अभी तो हो गया, 50K। 50K हो गया। सब्सक्राइबर 50K होई साल। बिना पेंडल फंसाने वाला, खाली चेन, चेन। हाँ। हो गए 50K। कर देबे, कर देबे। दुकान वाले के सब्सक्राइबर ते बन जाबे तहन, कैसे? कोई सब्सक्राइब करो दीदी के चैनल। तो thank you. देख, कितना खुश होवत हे, मोर हर बम दिखत हे। अच्छा लगत हे, ले, ले, ले। चल, ठीक है, बस इतना ही करो। अच्छा। अच्छा दिखा। ये भी है ना, उसी का। ये ना, किसका देखना ये? उसी का गिरा हुआ। मस्त लगत हे। ये निकला ये ना। ना? ममता को बता देना कि चाय रखे, ठीक है? ठीक है, चाय ले लो, चाय ले लो। तो हमन सूट लेके बाद आ गे रहे हन दुकान में, दुकान के शॉपिंग करे के लिए। तो यहाँ संगवारी हो, हर एक चीज़ के, हर एक सामान, हर एक वैरायटी मिल जाथे एक ही छत के दुकान में। तो आप मन बोलथो कहाँ लेथस करके, ओकरे कारण ये दुकान ला आप मन ला दिखा दे हूँ। संगवारी हो, आज मोर पति देव फुल शॉपिंग करावत हे और कराए तो बाद हमन में ला है भेल, तो संगवारी हो, हमन हा बहुत ज्यादा थक गए हन शॉपिंग कर करके, कर करके। तो ये देखो भैया मन हा एकदम मस्त भेल बनावत हे, दिखात हे। ये देख। चना भेल। तो भैया हमन के लिए चना भेल तैयार करत हे। ला खाए के वेट करत हे, हाँ, कब मिलही त कब खाऊं, ठीक है, काबर कि जब भी मार्केट आथे ना, एला भूख अब्बड़ लगथे। मोला नहीं लगत रहा भूख में मार्केट आथे। फिलहाल बैठ गया हूँ रिक्शा में, देखो, देखा ना, दूर से, दूर जाके देखा। कल जो वाले ना रिक्शा यही चलाही संगवारी हो, अब पेंसिल नहीं करे, हैं? कल जो वाले रिक्शा चलाबे कैसे? हैं? चलाओ नहीं जी। हाँ। सामान संग जोरा जाऊँ। जाना था पूरा रिक्शा वाला। संगवारी हो, देखो शाम के समय में कतना भीड़ रथे बंजारी मार्केट हा। आप मन पूछथो ना कि कहाँ से लेथो सामान का, तो हमन रायपुर से ही लेथन। ये देख तो, यही तरफ ले लेथन हमन सब सामान मन जो भी ले लेथन। संगवारी हो, देखो इतना उतावला, इतना भूख लगा था, पहले ही हाथ बढ़ा था देश पहले। सुन ना। इसमें भेल तो घर में बनाते हैं यार। इसमें भेल तो घर में बनाते तो भेल तो एक ही प्रकार होथे ना, उससे तो बनी। अरे हो, आज हरे नेक्स्ट डे के सुबह हरे, कल जो आज एकदम रात हो गई रहिस हे, ओकर बाद रात हो गई संगवारी, तो व्लॉग ला कंटिन्यू नहीं करे रहे हूँ और मार्केट से आम बहुत देर हो गई रहिस हे, तो चलो फिर आज से व्लॉग ला स्टार्टिंग करथन, कंटिन्यू करथन। जय जोहार संगवारी हो, सब संगवारी मन ला गुड मॉर्निंग। मैं तियार हो गए हूँ, स्वेटर लेटर तको पहिने हूँ। पापा, तोला जाड़ लगत हे? हमन ला तो ठंडा लगत पर पापा। हमन ला ठंडा लगत, तोला जाड़ लगत त। ते विदेशी है तो ठंडा लगता है, हमन हा प्योर छत्तीसगढ़िया हरन, हमन ला जाड़ लगता है। हो, तब बोला हमन घूमथन गा। कैसे बाबू? हाँ, आज तो एकदम ठंडा ठंडा हवा चलत जी। नहीं? एकदम ठंडी हवा हा। अरे बाप रे, धूल कैसन उड़िस, कसम से उड़ास त। अच्छा बता, आज नाश्ता में का बनात हो बता? नाश्ता में। अरे, चार पीस लाए ना? नहीं। तो? तीन पीस रहिस हे। चार पीस। तीन पीस। बता ना, आज का बनाऊँ बता नाश्ता में? ढोकला। ओ। तोर तो ढोकला च खवाई हरे कहात मोर बेटा ह। कैसे? अरे ढोकला खाएंगे, चेपटी ढोकला। कहाँ चेपटी ढोकला जी, बने बनात हो ना, कुछ भी बोलता हूँ। मम्मा अच्छा बनाती है ना वैभव? वैभव, अच्छा बनाती है ना मम्मा? हाँ बोल, हाँ बोल। चेपटी चेपटी बनाते बेटा। जीविका। जीविका, जीविका, जीविका बोल। जीविका, जीविका। तो चलो भाई, लॉक खोले बर जाबो बाहिर गेट के। कैसे बाबू, जाएंगे ना, जाएंगे ना? अदई, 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 अदई। चल, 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 जाएंगे। जो भी शॉपिंग करे हो, मैं यहाँ 50 के सब्सक्राइबर होए तो पति देव बहुत सारा शॉपिंग करा है, तो जो भी शॉपिंग करे हो ओकर वीडियो आप मन ला कल जुआर देखे बर मिली कि मैं का का खरीदे हो अपन लिए, है ना। तो ये वाली वीडियो ला बस इतने देर तक रखा था। वीडियो आप मन ला अच्छा लगिस हे तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल बनाओ सब्सक्राइब करू। फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।